आओ भैया, समझा। अच्छा। क्या बोल रहे हैं? अरे कोड वर्ड है पगला। कोड वर्ड है। कोड वर्ड सेटिंग है, जेन बोली से हवा कम है। समझ नहीं आते। अरे जो खुला थे यार वो। जय जोहार संगवारी हो, मैं सनत। मैं दीपिका। सनत एंड दीपिका व्लॉग में आप सबका स्वागत है। तो चलो संगवारी हो, व्लॉग के शुरुआत करथन। का पैसा निकालना है का? पैसा निकालना है? तभे तो पटही। हाँ। खिले सो मैं तो निकलत हूँ। तो संगवारी हो, अभी मैं बेमेतरा जाए बर निकल गया। ये हरे संगवारी हो, देवगहन से मोड़ा सब्जी मार्ग के बनत हे, बहुत खराब। ये हमन पहुंच गए अभी गद्दी। गद्दी से निकल के अभी उरसुल मार्ग में हन, बहुत ज़्यादा खराब हो चुके हैं। अब यही मार्ग से हमन ह जाथन खिलेश भी भाई घर। संगवारी हो, मैं अभी कुछ देर में उरसुल पहुंचने वाला हूं और उरसुल वाला रास्ता बहुत ज़्यादा खराब है, तो बहुत आराम से जाए लगथे। थोड़ा देर में पहुंचने वाला हूं, तो मैं आप मन ला रास्ता दिखा देता हूं, कितना ज़्यादा खराब है तेला। व्लॉग में बने रहो। हव, आत हूँ। पाउडर भी लगाथे का? एकरे बांस तेला। अच्छा, बढ़िया यार, हम तो आयरन वायरन भी कुछ नहीं करन। ये हमर खिलेश भाई आयरन करत अभी। शादी के बाद का का करे लगे संगवारी हो, देखो यार, हमर बाई के आयरन करे लगे तो नहीं लगे कि नहीं करी, सब बोला आयरन करवा। अब हमर पति आदमी यार का नाम से फोटो में देबो, कैसे जी? हाँ जी, पैसा देबो ते काम ही। पैसा ही तो काम दे, चल, तो बोला, खाओ। अपन से ले ले। एक आध दिन खजानी खाही। देख ना, शादी के बाद का का करेंगे, शादी जाए बरगद। हाँ, देख, जूता। जब धोइए ना ते हो। काला पानी नहीं धो। ये दिला। काला? ये जूता ला। अतना पान करे हो तेला समझ। हाँ भैया, समझा। तुम्हारा भाभी का नहीं है। अभी जात हन, हाँ। 100-150 किलोमीटर पड़ही। जल्दी ला। चला बे। बने गए तो जात हन। चलो, हेलमेट लगा लेता। हाँ, लगा ले बड़ी। संगवारी हो, हमन निकल चुके हैं खुरसुल से आगे रास्ता में है ना। कुछ देर में हमन अभी पहुंचने वाला हन अंजोरा, जो कि रास्ता में है। ये हरे संगवारी हो अंजोरा, अंजोरा के कुछ नज़ारा दिखात हूँ। संगवारी हो, ये हरे धमधा, धमधा म अभी पहुँच के नाश्ता करबो। संगवारी हो, अभी हमन पहुँच गए धमधा। धमधा के अभी होटल में हवन, अभी नाश्ता वास्ता करबो, ओकर बाद हमन निकलबो आगे बेमेतरा। नाश्ता पूरा होए के बाद में अभी खिलेश भाई ह पैसा निकालना करके एटीएम में रुके हे। कुछ देर एटीएम के बाद निकलबो हमन ह धमधा से बेमेतरा। ये हरे धमधा से हमन अभी निकलत हन और बेमेतरा रोड में ये अपन तो संगवारी हो, जहाँ हमन आवत हन, वहाँ हमन पहुँचने वाला हन। तो ये हरे हमर छत्तीसगढ़ के फेमस यूट्यूबर, 1 मिलियन से भी ज़्यादा सब्सक्राइबर है, दिलीप टेलर्स एंड बुटीक के नाम से। यहाँ हमन ह पहुँच गेन राधा रमन निवास बेमेतरा, जेमे दिलीप भाई है, विनोद भाई है, अखिलेश भाई है, ये है सीजी के पारस। अरे, अरे, क्या कर रहे हैं? सर, सर, सर। बने, बने। चलो गा। मोबाइल में धरा था जी मोर। सीजी बाबू। तो संगवारी हो, हमन सब पहुँच गए हन। अभी बहुत से अभी ब्लॉगर मन बचे हैं। क्या नाम है आपका? रिया। आज आपका बर्थडे है? बर्थडे है? असली नाम वो नहीं जाने। तो संगवारी हो, मिलो मम्मी जी से। एक से और मिल चुके हैं हमारे ब्लॉग में। राधे राधे, नमस्ते, जय जोहार। जय जोहार। ये देखो, देख सकते हो, अभी सबके ब्लॉग बनाए के शुरू हो गए है। अभी ये हमारे बर्थडे गर्ल, जेकर बर्थडे में आए हन हमन। फोटो लेते वीडियो कैची। बड़े मामा को नाम नहीं जाना, लेकिन वहाँ पर डॉक्टर फैमिली, उसका नाम देवांगा। ये हरे हमन आहन भैया घर, ओकर घर के हॉल हरे। और देख सकते हो, बहुत बड़े टीवी है और पूरा हॉल दिखा देथों मैं आप मन ला। बहुत बढ़िया नज़ारा, बहुत बढ़िया घर है। देख सकते हो, सबके सब अभी मिले हैं। बोलोगे ना तो मेरा घर है बोलो। इनका घर है नहीं बोलो। मोर नवा घर। हाँ, ये ठीक रहेगा। रिया बेबी के बर्थडे है। और ये हमारे घर के अंदर के नजारा। मतलब बहुत दिन से चारों तरफ से घुमा के दिखाता हूँ आपको। बहुत ज्यादा खुशी हुई थी भैया, मैं नहीं सोचा। फाइनली सब जन से मुलाकात हो गई। ऐसे कैमरा उल्टा कर। बहुत अच्छा लगा मिल के, फर्स्ट टाइम मिला था। भैया, और घर ला देख लो, ये घर ला मैं अभी कुछ दिन पहले ही जो है होम टूर देखे रहे हो, कंप्लीट स्मार्ट होम टूर ऐसे बोल के। और यहाँ के जो स्विचेस है ना, ये जो है टच वाला है, टच करके मतलब ऑन ऑफ है ना। पूरा डेमो दिखाया। अभी मैं नया इंटरनेट कनेक्शन चेंज करा, 4G लगे तो 5G करवाना। अच्छा। तो पूरा के सेटअप बिगड़ गया। अब हमन जात हन ऊपर, जो कि ऊपर में स्टूडियो है, अभी हमन देखत हन स्टूडियो। स्टूडियो भी दिखाबो आप मन ला। ये हॉल हरे स्टूडियो के, ऑनलाइन क्लास यहाँ चलथे। सबसे हैंडसम है ये। जतका छत्तीसगढ़ में यूट्यूब चैनल है, हैंडसम है ये। तो संगवारी हो, अभी हमन ह स्टूडियो के अंदर जात हन, प्रवेश करत हन, स्टूडियो के अंदर दिखात हन। यहाँ पर हर एक प्रकार के कैमरा, ड्रोन कैमरा, हर एक, हर कोई यहाँ देखो, लाइटिंग से बड़े सब। देखो संगवारी हो, सब जन शूटिंग करत हे। चालू कर, उड़ाबो का? उड़ाबो। इतना तो नहीं, लेकिन फिर भी आवाज स्टूडियो वाला टाइप से, मतलब कंप्लीट स्टूडियो, म्यूजिक भी यहाँ रिकॉर्ड हो सकता है। इतना फोटो लगा बेटा। योगेश तो प्रयास करते का भैया। सब आगे बढ़े भाई, हम तो चाह रहे हैं सबका साथ, सबका विकास रहे, ऐसे नहीं है। हाँ, बिल्कुल। पर यही सोच। सबसे बड़े बात का है मालूम, आदमी है ना एकदम डाउन टू अर्थ होना चाहिए। ऐसे नहीं कि व्यूज के घमंड, पैसा घमंड, वो कभी काम नहीं आएगा। भाई देख, तोर 10,000 सब्सक्राइबर, ककरो 50,000 हे, ककरो 1 मिलियन हे, ककरो 5 मिलियन, वो सबके साथ बात। लेकिन हमन जब भी बात करथन तो एकदम ओकर ना सिर्फ एक झने रखे रहिथे, वो ना बकायदा सिर्फ बात करे ओकर पास जाथे वो। हाँ, मैं समझ गया हूँ और मैं जानत रहा मैं बात। नहीं रखे, लेकिन एक्चुअल में ना, लेकिन नंबर वो ओकर सही रीजन मैं बताऊँ। हाँ। मोला ना मना करिस। प्रोडक्ट है ना, वो वही ड्रेस मटेरियल के, जैसे कि अपन लेडीज मन के जो ब्लाउज वगैरह बनथे, सूट बनथे, है ना, तो जितना भी ड्रेस बनथे ना, ओकर ये पूरा पेपर पैटर्न है। मतलब ओला कोई दिमाग लगाए जरूरत नहीं, टेलरिंग में सीधा रख कपड़ा ऊपर, कटिंग कर और बना। वो सब चीज़ है, पूरा प्रोडक्ट है। हमर मेन बिजनेस नहीं है। वो आदमी ला भले लगथे कि यूट्यूब के कमाई से करोड़ों का घर, ये बंगला, गाड़ी, वो यूट्यूब से नहीं हुआ भाई। नहीं, नहीं, नहीं। मेन बिजनेस यही है, ई कॉमर्स, और ये बहुत बड़े लेवल के बिजनेस है ई कॉमर्स। और ओकर अलावा हमन मतलब ना ऑनलाइन क्लासेस भी कराथन टेलरिंग के, मतलब पूरा कंट्री में, मतलब पूरा देश में नंबर 1 टेलरिंग क्लासेस हमन प्रोवाइड करथन, जहाँ से मतलब सबसे ज़्यादा स्टूडेंट मन अभी तक एजुकेट हो करके हजारों के संख्या में निकल चुके हैं। तो थोड़ा बहुत नॉमिनल फीस ले करके, मतलब बड़े से बड़े सिलाई सेंटर में नहीं सिखा सके, ऐसा टाइप के हमन ट्रेनिंग घर बैठे हमन प्रोवाइड करते हैं। तो ये सब मोर मेन बिजनेस है। और यूट्यूब तो बस टाइम पास में, उतना रेगुलर नहीं हूँ। अगर यूट्यूब पे मैं रेगुलर रहता ना, तो जो हमार क्वालिटी कंटेंट है, ओकर चक्कर में आज मतलब 5 से 7 मिलियन सब्सक्राइबर यूट्यूब पे रहते हैं। लेकिन वही है कि कभी 1 महीना में वीडियो आते हैं, कभी कुछ कुछ मोर चैनल ऐसे जो 3 महीना, 4 महीना में वीडियो आते हैं। काबर समय ही नहीं है और मोला पता है यूट्यूब में प्रॉफिट नहीं है, तो मैं उतना काम नहीं कर पाऊंगा। ये पूरा ना वही पैटर्न है पूरा। यहाँ पूरा मतलब लइका मन बैठे हैं। मैं सिर्फ दो बंदा मतलब सिर्फ फोन कॉल के लिए रखे। बहुत आदमी तो ऐसे रहते हैं, अपन नंबर नहीं दे। मैं पूरा कंट्री भर में नंबर बांटे हुए और दो बंदा सिर्फ बिठा के रखे हूँ फोन कॉल के लिए, जिससे आप लोग को प्रॉब्लम है, डिस्कस करना है करो, कुछ मंगाना है, कुछ सर्विस चाहिए, दो बंदा हो। संगवारी हो, ये मोर गाड़ी 2 साल, 2.5 साल में पहली बार पंचर होय हे, ऐसे लगत हे, हवा कम हे, लेकिन समझ नहीं आत हे। आज खुल्ला थे यार वो। हाँ, खुल्ला।